गवैया मैं मस्त पवन झुम झुम लहराबो। अच्छा, करना का हे? एक दस्तखत। लगथे आज बासी खा के आए हे। का? हाँ, नहीं, नहीं, कुछ नहीं। खोना हे कुछ पाना, हाँ रे संगी, जीवन के खेल पुराना। हाँ, हाँ रे संगी, जीवन के खेल पुराना। जब तक ये सांस चलत हे, सुख दुख के पैडगरी मा हमला हे चलते जाना। हमर महतारी भाखा छत्तीसगढ़ी के आप मन के अपन चैनल जय जोहार के विशेष कार्यक्रम जोहार पहुना म आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार हे। संगवारी हो, हमर जोहार पहुना म आज हमर बीच उपस्थित हे, हमर स्टूडियो म आए हे सुप्रसिद्ध फिल्म अभिनेता, थिएटर आर्टिस्ट, संस्कृति कर्मी अउ न जाने कतकोन प्रतिभा के धनी करण खान जी हमर स्टूडियो में आए हे। तो सबले पहली करण भैया, आप मन के हमर ये कार्यक्रम म स्वागत हे, अभिनंदन हे, जय जोहार। जय जोहार, जय जोहार भैया। बड़ा शानदार लुक हे आपके, अउ ऐसे लगत हे कि कोनो जगह ले शूटिंग वूटिंग निपटा के आए हो करके, तो ये लुक के का कहना हे? हाँ, बिल्कुल सही आप मन बोलत हव। मैं ह अभी एक फिल्म मोर चलत हे बेनाम बादशाह, त ओकर बर अपन ये लुक ला चेंज करे हूँ। फिल्म के कैरेक्टर के जेन डिमांड रहिस हे ओकर हिसाब से, त बस वो शूटिंग से ही आत हूँ, समझ लो। चलो, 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 चलो भाई, आप मन ला अग्रिम शुभकामनाएं और बहुत बढ़िया आपके अभी लगातार आप मन पिक्चर में व्यस्त हो। मोला जहाँ तक जानकारी है कि आप मन बहुत पहली ले ये जोन क्षेत्र है, कला के क्षेत्र है, वो कला के क्षेत्र में आए हवो, तो हमर संगवारी मन जानना चाही कि आपके कला जीवन के शुरुआत कैसे होइस? मैं हा स्कूल समय से जेन हवय, मोला रुचि रहिस हे, अउ स्कूल के टाइम से मैं हा रंगमंच से जुड़ गए रहे हूँ। भारतीय जन नाट्य संघ इप्टा के नाम आप मन सुने हाँ, हाँ, बिल्कुल। इंटरनेशनल लेवल के संस्था हवय। तो वहाँ से जुड़ के मैं हा अपन कला जीवन के शुरुआत करे रहे हूँ, अउ फिर ओकर बाद सीढ़ी दर सीढ़ी दूरदर्शन, अउ फिर एल्बम, अउ फिर हमर छत्तीसगढ़ी फिल्म, तेला करत आत हूँ। बचपन में कैसे होइस शुरुआत? ये तो बड़े मंच होइस, बचपन में स्कूल जीवन के बारे में स्कूल जीवन में कुछ भी रोमांचक कुछ बात कि अचानक आप मन ला अभिनय रुच गए हो, ये क्षेत्र में आप मन एक बड़े नाम बनाए फिर। नहीं, ऐसे है कि स्कूल के समय में मैं बहुत ज़्यादा संकोची रहे हूँ। अच्छा। संकोच आज भी बरकरार है, आज भी बहुत संकोची हूँ। लेकिन स्कूल में मैं हा कोनो मंच में, कोनो प्रतियोगिता में कहूँ मैं भाग नहीं लेत रहे हूँ। हाँ, लेकिन गणेश विसर्जन, गणेश चतुर्थी के जेन माहौल रहिथे, तो मैं मोहल्ला में जेन प्रोग्राम होथे, सांस्कृतिक कार्यक्रमों में जाके मैं हा गाना गात रहे हूँ। अच्छा, अच्छा। मोर बड़े भाई के बहुत अच्छा आवाज़ है, बहुत अच्छा गाना गाथे। त ओकरे साथ साथ पीछे पीछे महूँ 6 साल के रहे हूँ, तो बढ़िया बढ़िया गाना मंच में जाके गाए के प्रयास करत रहे हूँ, लेकिन संकोची रहे हूँ। और स्कूल के बाद जब मैं हा रंगमंच से जुड़े हूँ, तो वहाँ से फिर मोर प्रॉपर तरीके से जेन कला यात्रा के शुरुआत है, तेला मैं मानता हूँ। ये बहुत बढ़िया बात बताए हो आप मन, अभिनय के साथ साथ बढ़िया सिंगर भी हो, गाथो भी बढ़िया। नहीं, नहीं, बढ़िया नहीं गाता हूँ, मोला शौक रहिस हे। अब बतौर कलाकार मैं बोलना चाहूँ कि मोला मालूम नहीं रहिस कि मोर अंदर में का कला छुपे है। त मोला कभू, मैं हा ब्रेक डांस भी सीखत रहे हूँ, मैं हा गाना भी गात रहे हूँ, मैं हा एक्टिंग अपना आईना के सामने में खड़ा होके अपन अलग-अलग चेहरा बनात रहे हूँ और एक्टिंग करत रहे हूँ। मैं हा बचपन में मिमिक्री करत रहे हूँ। अच्छा, वाह। जतका फिल्मी कलाकार मन है, ओमन के भी, और जतका मोर रिश्तेदार मन है, अच्छा। सगा संबंधी मन है, ओमन के आवाज निकाल निकाल के घर में अपन माँ, अपन परिवार वाला मन ला मैं हा बेवकूफ बनात रहे हूँ। तो मतलब वो हिसाब से तो आपके जतका परिवार वाला राहत रहिस होही, ओमन डरावत रहिस होही कि हमन आज नहीं रबो, तो आज पता नहीं ताहिर ह काकर मिमिक्री कर दे, काकर एक्टिंग कर दे। सही है, सही है। ये टाइप के जोन। अच्छा, ताहिर के बात आइस। जी, जी। आपके घर के नाम ताहिर है और ताहिर हा करण खान बन गए। ताहिर करण खान कैसे बनिस? मोर पैदाइशी घर के नाम ताहिर हवय। पूरा नाम है सैयद ताहिर अली। अच्छा। और मोर दू फिल्म जेन शुरुआत के रहिस हे, मोर गंवई गांव और जरत हे जिया मोर, ये दोनों फिल्म में मोर नाम ताहिर लिखाए हे। अच्छा। ताहिर खान, ऐसे लिखाए हे। लेकिन दर्शक मन जेन हवय, वो ताहिर शब्द ला पकड़ नहीं पाइस, छत्तीसगढ़िया दर्शक मन। मैं हा देखत रहे हूँ, फिल्म लगे के बाद बहुत झन मोला साहिल, तारिक, ऐसे अलग-अलग नाम से, शाहिद, ऐसे कहत रहिस हे। फिर उही टाइम में तोर मया के मारे फिल्म आई, फिल्म में मोर नाम रहिस हे करण। अच्छा। अब होइस ऐसे के जेन मन मोर नाम नहीं जानत रहिन, ये तो जानत रहिस के कोनो खान हे। त ओमन दर्शक मन फिर मोला नाम दिस कि यार वो जेन हीरो हे, वो का नाम हे ओकर, करण खान। त वहां से मोर ये करण खान चल दिस, त आज तक चलतेच हे। चलो, चलो, अउ आज वास्तव में कहे जाए तो आपके जोन चिन्हारी होवत हे, आपके जोन पहचान होवत हे, वो सिरतोन में करण खान के नाम से। मैं गांव गली में जब कहीं भी कोनो भी जगह प्रोग्राम में जाता हूँ, एक जगह आप मन प्रोग्राम में अवैया भी रहे हो, तो मैं बोले भी रहे हूँ कि ताहिर भैया आवत करके, तो ताहिर भैया कौन, कौन ताहिर भैया? तो फिर करण खान बोले हूँ। तो करण खान आवत मतलब समझ गए, फिर भीड़ इकट्ठा होना शुरू हो गई कि अरे करण खान आवत हे। जी। वो बैर पिक्चर के बेरा के बात है, जिसमें वहाँ वो पिक्चर के जेन फिल्म डायरेक्टर है मनोज वर्मा जी, वहाँ एज ए गेस्ट के रूप में गे रहिस हे। जी, जी। और वो कुछ कारणवश फिर आप मन देर हो गए करके आप मन जा नहीं पा रहे हो। तो वो जो करण खान के प्रसिद्धि है, वो आज कहन कि ओवरऑल छत्तीसगढ़ में हमर जोन दर्शक मन है, आप मन ला बड़ा मया लगा के करण के नाम से जानथे, करण खान के नाम से जानथे। तो ऐसे है करण भैया कि थिएटर आपके जमीन रहे है, एक मजबूत जमीन रहे है। बिल्कुल। और थिएटर में आप मन बहुत कुछ सीखे हो, काबर कि फिल्म में तो लाइट, कैमरा, एक्शन है और रिटेक हावय, थिएटर तो डायरेक्ट लाइव होथे। थोड़ा थिएटर के अनुभव के बारे में हमर संगवारी मन ल बताते हो। थिएटर के अनुभव जेन हवय, वो पूरा मोर सार है, मोर जिंदगी के, मतलब हर कलाकार के, मैं बोलूँ के नींव थिएटर होथे। जब मैं हा रंगमंच शुरू करे रहे हूँ, त बहुत विपरीत परिस्थिति के सामना करना पड़िस, काबर के कुछु काम धंधा नहीं रहिस, कुछु नौकरी पेशा नहीं रहिस, और पूरा फुल टाइम मैं हा जेन है रंगमंच में देत रहे हूँ। हालांकि घर वाला मन के मोला कभू विरोध नहीं होइस हे, हमेशा ओमन सपोर्ट करिस हे, सहयोग करिस। हमेशा सपोर्ट करिस, सहयोग करिस हे। और वो टाइम ये बात चलत रहिस हे, वही टाइम एक नवभारत पेपर में एक लेख आए रहिस कि रंगमंच रोटी नहीं देता। अच्छा। और इत्तेफाक से उस लेख में अख्तर अली जी है, वो लिखे रहिस हे, मोरे फोटो में लगे रहिस हे। मोर शुरुआती दौर रहिस हे और पेपर में फोटो ला देख के बहुत खुश हो रहे हूँ। लेकिन लेख ला जब मैं पढ़े हूँ कि रंगमंच रोटी नहीं देता, तो मैं बहुत परेशान हो गए रहे हूँ कि यार, जिन चीज के मोला शौक है, ओमे मैं कुछ कर नहीं पाऊँ। रोजगार के संभावना नहीं दिखत हे। त कैसे बनही? लेकिन आज मैं हा ये बोल सकत हूँ, आपके मंच के माध्यम से मैं दर्शक मन ला भी बोलत हूँ कि रंगमंच रोटी ही नहीं, रंगमंच हमें जिंदगी की हर एक जरूरतें पूरी करके देता है। बहुत बढ़िया, बहुत खूब। रंगमंच हमें जिंदगी जीना सिखाता है। रंगमंच से हम, मतलब, ये कहना चाहिए कि हम जहाँ जाते हैं, वहाँ व्यावसायिक स्तर पर हम अपनी कमाई कर सकते हैं। हमें बतौर कलाकार एक, जो कलाकार की जो कहना चाहिए कि अंतिम पराकाष्ठा होती है, वो सब कुछ हमें रंगमंच देता है। कतेक प्ले करे हो आप मन अब तक, एक अंदाजन? काबर कि एक कलाकार के लिए गिनना मुश्किल हो जाता है। हाँ, बहुत मुश्किल और जो अतेक व्यस्त रहते हैं, तो शुरुआती जोन एक आध कोई जोन आप स्टार्ट करे हो प्ले, काबर कि पहला ला तो नहीं भुलाए कोनो। बिल्कुल, बिल्कुल। ओकर जोन तैयारी रहिथे, ओकर जोन एक तरह से हेजिटेशन रहिथे, जी, जी। है ना, जो घबराहट रहिथे। बिल्कुल। जैसे हम यहाँ बात करत हन तो हम अपन पहला रिकॉर्डिंग नहीं भुलावन। बिल्कुल। तो वैसे एक पहला होथे, ओकर बारे में थोड़ा अनुभव शेयर करो। सबले पहली मैं हा जेन प्ले करे रहे हूँ, ओकर नाम रहिस हे बंदनी। अउ बंदनी में मैं हा सेकंड लीड में रहे हूँ, मुख्य भूमिका तो नहीं रहिस हे, सेकंड मुख्य भूमिका रहिस हे। और तुरंत ओकर बाद मैं हा छत्तीसगढ़ी प्ले करे रहे हूँ, गोड़ के धुर्रा, घनश्याम सेंद्रे ओला लिखे रहिस हे। मिन्हाज असद मोर निर्देशक और मोर गुरु भी हवय। तो इप्टा से गोड़ के धुर्रा प्ले ला मैं हा करे हूँ, ओमे मेन लीड रहे हूँ मैं हा। और ओखर हमन लगभग जेन हवय 80-90 के आसपास प्रस्तुति दे हन वो टाइम। पूरा छत्तीसगढ़ भर में घूम घूम के दे रहे हन। और ओखर बाद तो फिर राही मासूम रजा जी के टोपी शुक्ला हो गए, और फिर बहुत अकन प्ले करे हूँ मैं, बहुत अलग अलग प्ले करे हूँ। हमन प्ले ला लेके बम्बई तक भी गए रहेन, और बम्बई इप्टा ने हमर प्ले के बहुत ज़्यादा तारीफ करे रहिस हे, स्क्रिप्ट भी मांगे रहिस हे, कलाकार मन ला वो मांगे रहिस हे बॉम्बे इप्टा कि भैया हमर जम्मो स्क्रिप्ट आप मन ले लो रायपुर इप्टा वाला मन, लेकिन अपन कलाकार हमन ला दे दो। तो ऐसे उपलब्धि मिले रहिस हे। बहुत बड़े बात है। एक और बहुत अच्छा प्ले से घटना याद आथे। जबलपुर म हमर प्रस्तुति होत रहिस हे टोपी शुक्ला के। टोपी शुक्ला डॉक्टर राही मासूम रजा जी के लिखे हुए हे, जेला नाट्य रूपांतरण अख्तर अली करे रहिस हे। त जावेद अख्तर वो प्ले ला देखे बर आए रहिस हे। वाह, बहुत खूब। जावेद अख्तर, हाँ, मशहूर गीतकार, शोले फिल्म के राइटर। पहली लाइन में बिल्कुल सामने में बैठ के जावेद अख्तर साहब हा हमर प्ले ला देखिस हे, अउ मोर विश्वास करव कि अतना रोइस हे, वो बहुत मार्मिक प्ले रहिस हे। जावेद अख्तर साहब आंसुओं से रोए रहिस हे, ढेरों आंसुओं से। अउ प्ले समाप्त होए के बाद मंच में आके वो हा हमर अतका ज्यादा प्रशंसा करे रहिस हे कि मैं बता नहीं सकंव। नहीं, ओखर आगू में तो फिर आप मन ला कतको पैसा दे दे, वो कम परही। जी, जी। काबर कि अतेक बड़ हस्ती, अउ वो भी लेखक हे, अनुभवी हे, इतना बड़े नाम हे, वो अगर ये तरह से भाव ओकर भीतर ले दिखत हावे, तो सिरतोन म वो कलाकारी तो कलाकारी हे। अउ थिएटर के बाद फिर धीरे-धीरे, धीरे-धीरे थिएटर करते हुए आप एल्बम तरफ आगे आए। हाँ। एल्बम में फिर बहुत एल्बम करे हो आप मन, कतेक एल्बम करे हो? गिनती नहीं है। बहुत। बहुत ज्यादा, 1000, 1500 से ज्यादा। 4-5 साल तक लगातार। 4-5 साल लगातार करे हूँ, हर एल्बम में दो तीन, दो तीन गाना करे हूँ। अउ मालिक के करम हे अउ दर्शक मन के आशीर्वाद हे कि मोर सबो गाना सुपरहिट रहिस हे। हाँ। अउ आज भी जतका पुराना छत्तीसगढ़ी गाना चलथे, 100 में 90 गाना मोरेच हे, जेमे मैं अभिनय करे हूँ। बहुत बढ़िया। एल्बम चलत रहिस, अभी वर्तमान में तो मोर ख्याल से एल्बम बनना बंद हो गए लगभग। हाँ। बनत भी होही तो दो चार ठन इसने बनत होही। हाँ, वो जेन दौर रहिस हे, वो दौर समाप्त हो गए। फिर फिल्म के दौर शुरू होइस। फिर फिल्म के दौर शुरू फिल्म के दौर शुरू होइस, अउ ये तरह से जोन बचपन के जोन सपना हे, वो थिएटर से एल्बम, अउ एल्बम से फिर एक हीरो के रूप में आपके फिल्म इंडस्ट्री में आगमन होइस। फिर आप मन दो पिक्चर के तो आप मन नाम बताई देव कि दोनों पिक्चर से आपके शुरुआत होइस। हाँ, मोर गंवई गाँव, जरत हे जिया मोर। दो, मोर गंवई गाँव से। मोर गंवई गाँव मोर पहला फिल्म रहिस। अउ करण खान आप बने तोर मया के मारे। तोर मया के मारे से। प्रॉपर तरीके से रिलीज सबले पहली तोर मया के मारे होए रहिस हे। मोर गंवई गाँव अउ जरत हे जिया मोर एक दो सेंटर में रिलीज होए रहिस हे। फिर प्रेम चंद्राकर कृत तोर मया के मारे जेन हे वो पूरा छत्तीसगढ़ में एक साथ लगे रहिस हे, अउ कई जगह, कतको जगह 50 दिन से ज्यादा चले रहिस हे। ओकर बाद फिर लगातार जोन फिल्म बने के दौर शुरू होइस, वो आज तक बनत हावे। वो अभी तक चालू हे, चलत हे। कतेक अकन पिक्चर कर डरे हो, कौन कौन डायरेक्टर सन अपन फिल्म में काम करे हो, सबसे बड़े उपलब्धि कहो कि सबसे बड़े चिन्हारी कहो, या आपके जोन डायरेक्टर मन सन आप मन काम करे, ओकर एक्सपीरियंस का हे, थोड़ा अनुभव बताते हो। मोर हिसाब से छत्तीसगढ़ के जतका निर्देशक मन हे, सबके साथ में हाँ मोला काम करे के मौका मिलिस हे। अउ मैं अइसन सौभाग्यशाली कलाकार हूँ, सबो निर्देशक के पहली फिल्म के मैं हीरो हूँ। मनोज वर्मा जी के बैर के भी हीरो आप ही? हाँ, मनोज वर्मा जी के पहली फिल्म बैर के हीरो मैं हूँ। उत्तम तिवारी जी की पहली फिल्म मितान 420 के हीरो मैं हूँ। त अइसने लगभग मैक्सिमम जतना नवा निर्देशक मन आए हे, सबके साथ पहली बार बतौर हीरो ओमन मोरे साथ काम करिस हे। लैला अंगूठा छाप। हाँ, लैला टिप टॉप छैला लैला टिप टॉप छैला अंगूठा छाप। जी, जी, हाँ। ओमा भी आप मन के अभिनय ला काफी पसंद करे गिस, गाना ला बहुत अच्छा पसंद करे गिस, कॉमेडी ला बहुत अच्छा पसंद करे गिस। तो सतीश जैन जी के साथ आप काम करे हो? जी, सतीश जैन जी के साथ। सतीश जैन जी के साथ का अनुभव रहिस होही? अनुभव के काबर, बम्बई रिटर्न डायरेक्टर, अतक अनुभवी डायरेक्टर, हाँ। अउ ओकर सन आप बूता करे हो, बिल्कुल नवा रूप में आप मन ला प्रेजेंट करिस, बड़ा शानदार रहिस ओमा काम, तो थोड़ा सा वो बारे में फरियाते हो। सतीश जैन जी बहुत जबरदस्त निर्देशक हे, कमाल के, सतीश जैन जी के जेन हे स्क्रिप्ट के समझ हे, हाँ। जैसन फिल्म ला वो हा सिनेमा में, हमन पर्दा में जैसन फिल्म ला देखे हन, फर्स्ट टाइम जब मोला वो स्क्रिप्ट सुनात रहिस हे, वैसने के वैसने सुनात रहिस हे। मतलब जेन मजा हमन ला फिल्म ला देखे में आथे, वैसने मजा मोला स्क्रिप्ट ला सुने में आए रहिस हे। अच्छा। अतेक जबरदस्त ओखर नरेशन हवय, अतेक सॉलिड तरीके से वो स्क्रिप्ट ला सुनाथे, समझाथे, त बहुत मजा आइस सतीश जी के साथ काम करे में। मैं बहुत कुछ सीखे हूँ ओखर से। चलो, बहुत बढ़िया हे। अउ भैया, मैं एक चीज अउ देखत हूँ कि ज़्यादातर जैसे अभी आप मन शूटिंग ले आए हो बेनाम बादशाह, फिर बहुत कन जोन पिक्चर मन के नाम हे, छत्तीसगढ़ी पिक्चर मन के नाम हे, वो हिंदी में रहिथे, छत्तीसगढ़ी में नहीं रहा है। का कारण मानथे ला डायरेक्टर मन, या आप एक अभिनेता होए के नाते कायदे से नाम छत्तीसगढ़ी में होना चाहिए? नहीं, होना तो चाहिए। अउ शुरू से जेन हमर यहाँ फिल्म बने रहिस हे, कहि देबे संदेश, घर द्वार, मोर छइयां भुइयां, मयारू भौजी, अउ फिर बहुत अकन नाम जेन हवय छत्तीसगढ़ी में ही आए हैं। मोर हिसाब से लैला टिप टॉप, छैला अंगूठा छाप, हाँ। ये नाम एक ऐसे नाम रहिस हे जेन हिंदी में रहिस हे। ठीक है। अउ एकरे बाद जेन हवय, अभी दौर शुरू हो गए हे, हाँ, एक दौर शुरू हो गए हे। हाँ। जैसे टिप टॉप शब्द जेन हवय वो इंग्लिश हे। हाँ। त फिर हिंदी और फिर अब धीरे धीरे इंग्लिश भी चला। अंग्रेजी नाम, हाँ, घलो अंग्रेजी नाम घलो चालू हो गए। समझ में नहीं आए कि ये छत्तीसगढ़ी पिक्चर है, देखे के बाद लगथे कि छत्तीसगढ़ी पिक्चर है। नहीं, वो ऐसे है कि दर्शक मन के जैसे डिमांड रहिथे, वैसे निर्माता निर्देशक मन काम करथे। अउ आजकल जेन हवय, यूथ जेन है, आजकल के यूथ के चॉइस बहुत ज़्यादा बदल गए है। अब सोशल मीडिया के ज़माना है, हर यूथ के हाथ में, हर ऑडियंस जेन हमर है, हर के हाथ में मोबाइल है। और एक ही समय में वो हा छॉलीवुड के अलावा हॉलीवुड, बॉलीवुड, टॉलीवुड, सारा वुड ला देखत हे। हाँ, हाँ, हाँ। त बहुत ज़्यादा जेन है कंपटीशन हवय, तो वो कंपटीशन ला बनाए रखे बर नाम में भी जेन हवय ग्लैमर और नवापन लाए के प्रयास करत हन। करण भैया, आप मोला ये बताओ, हमर दर्शक मन घलो जानना चाही कि पिक्चर बहुत बनत हवे, छत्तीसगढ़ी फिल्म बहुत ज़्यादा बनत हवे, चाहे चर्चित नाम बनावे, चाहे आज के नवा डायरेक्टर, प्रोड्यूसर, राइटर आए वो बनावे, नवा हीरो आए, हीरोइन आए वो बनावे। छत्तीसगढ़ी पिक्चर चलत कतका है, लागत कतका वसूलत है? फिल्म तो चलत है। अच्छा। अब ऐसे है कि हिंदी फिल्म के भी अगर हमन बात करथन, त एक साल में आप हिंदी फिल्म में देखो, लगभग 400 से 500 फिल्म बनथे। ठीक है। और आप खुद गिन सकत हो कि एक साल में बमुश्किल 20 फिल्म अगर सफल हो जाथे 400-500 पिक्चर में, तो बहुत बड़े बात है। यानी 500 में हम 480 पिक्चर के नाम तक नहीं जानथन। अब वो 480 पिक्चर वाला मन अगर ये शिकायत करही कि हिंदी फिल्म नहीं चलत हे, त वो तो गलत बात नहीं है। कतको जगह ले हमर मन पास बात आथे कि हमर पास थिएटर नहीं है, हमर पास मल्टीप्लेक्स में हमर पिक्चर नहीं लगा। मैं वही बात ला, मैं वही ला समझात हूँ कि जेन रेशो में हिंदी बनत हे, हिंदी में अगर 500 फिल्म बनत हे और 20 पिक्चर चलत हे, छत्तीसगढ़ी में अगर साल में 50 पिक्चर बनत हे और 50 में पाँच चलत हे, त हमन त ज्यादा चलत हन ना। चलो, बहुत बढ़िया, सकारात्मक। हमन ज्यादा चलत हन। अब हमर कमजोरी ये हवय कि शासन अभी तक के हमन जेन डिमांड हमन करे हन या जेन दूसर राज्य में सुविधा मिले हे क्षेत्रीय फिल्म ला। कौन टाइप के सुविधा मिले हे? जैसे कि मल्टीप्लेक्स में अधिक से अधिक शो क्षेत्रीय फिल्मों के चलथे, महाराष्ट्र में चलथे और दूसर जगह भी चलथे, साउथ में भी ऐसन हवय। त हमर यहाँ ऐसा नहीं है। हमर यहाँ सिंगल स्क्रीन के बहुत कमी है। हाँ, हाँ। भोजपुरी में 400 से ज़्यादा सिंगल स्क्रीन है और हमर यहाँ 35-40 बस है, तभो ले हमन चलत हन। त ये पॉजिटिव बात है। और दूसर बात यह है कि छत्तीसगढ़ी संस्कृति ला, छत्तीसगढ़ीपन ला, छत्तीसगढ़ के जेन मीठापन है, तेला हमन रिप्रेजेंट करत हन। मोर हमेशा ये बोलना है कि छत्तीसगढ़ के बाहर वाला मन हवय, जैसे मैं बम्बई जात हूँ, आप मन भी जात हव, त छत्तीसगढ़ के जब बात होथे तो ओमन के दिमाग में एक चीज आथे, नक्सलाइट एरिया, छत्तीसगढ़, अरे नक्सलवाद। ओमन ला, हमन ला ये बताना है कि नहीं, छत्तीसगढ़ जेन हवय बहुत ही मिलनसार और बहुत ही ज्यादा विकसित प्रदेश हवय। हाँ। त ये कैसे पता चलही? ये हमर फिल्म के माध्यम से पता चल सकत हे। लोकेशन बढ़िया है हमारे। हमारे यहाँ लोकेशन अच्छा है। कोऑपरेशन अच्छा है सबके साथ। हमारे यहाँ के मेल मिलाप, संस्कृति, सभ्यता, सारा चीज हमन फिल्म में दिखात हन। हाँ। अब ये फिल्म हा छत्तीसगढ़ से बाहिर जा सके, छत्तीसगढ़ के बाहिर वाला मन भी देख सके, त ओकर बर सरकार ला सहयोग करना चाहिए। बिल्कुल। बहुत अकन अइसन रास्ता हवय, बहुत सारा हमन जेन हे नियम अउ मांग शर्त ला बना के सरकार ला दे हन, लेकिन पिछली सरकार जेन रिहिस हे 15 साल में एक भी परसेंट के सुविधा नहीं दीस हे। ये नवा सरकार आए हे, हमन ला उम्मीद हे। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। आशा रखना चाहिए और आशा से ही तो आगू बढ़े के प्रेरणा मिलथे। सही है। अभी आप मन बहुत शानदार फिल्मों में काम करे, बहुत बढ़िया, कहना चाहिए कि छत्तीसगढ़ के पहली बायोपिक फिल्म है। हाँ जी। मंदरा जी। मंदरा जी। दाऊ मंदरा जी के ऊपर। जी, जी। जेन आप मन अभी फिल्म करे हो, शायद ओकर शूटिंग हो गए है। जी, जी, ओकर पूरा कंप्लीट है। और रिलीज होने वाला है। कब रिलीज होही वो? मंदरा जी 28 जून को रिलीज होवइया हे। मंदरा जी 28 जून के रिलीज होही, जी। तो ओकर तो आप मन ला अग्रिम शुभकामना हे। जी। थोड़ा मंदरा जी के बायोपिक में जब आप काम करे हो, आपके पास मंदरा जी के बायोपिक में काम करे के अवसर आइस, वो थोड़ा से बताओ कि का का अइसे घटना हे जेन वो मंदरा जी के, जोन आप बायोपिक में मंदरा जी ला जिए हो। जी, जी। जिए हो आप मन। जी। अब पेपर पर मैं देखे हों कि आप मन रोए घलो हवो जियत जियत, तो वो थोड़ा से अनुभव बतातेव कि मंदरा जी ला जिए म कइसे लागिस आप मन ला? मंदरा जी के बात चलत रहिस हे, लगभग कुछ 1.5-2 साल पहिली से बात चलत रहिस हे। निर्देशक एखर विवेक सारवा हवय अउ माँ नर्मदा फिल्म्स अउ सारवा ब्रदर्स के बैनर तले फिल्म ह बनत हे। ये मन जब स्क्रिप्ट ला लेके मोर पास आए रहिस हे, हाँ। तब मैं ह सरप्राइज हो गे रहेंव। काबर के एक कलाकार के जेन चाहत रहिथे, जेन सपना रहिथे, वो सपना ला लेके ओमन मोर आगू म आए रहिस हे। छत्तीसगढ़ के पहली बायोपिक फिल्म करे के मोला सौभाग्य मिलिस हे। अउ वो एक अइसन इंसान के कहानी, जे नाचा के जनक हवय, जे नाचा के पुरोधा हे, भीष्म पितामह हे। बिल्कुल, बिल्कुल। तो मैं ह बतात हूँ, मोर रोंगटा खड़ा होवत हे, काबर के मंदरा जी के बारे में मैं ह बहुत पहले से जानत रहेंव। हालांकि हमर यहाँ के छत्तीसगढ़ी यूथ मन, दर्शक मन, 50% मन नहीं जानत होही कि मंदरा जी दाऊ दुलार सिंह कोन रहिस हे। हाँ। लेकिन मैं ह जानत रहेंव, बतौर कलाकार मैं ह पढ़े रहेंव ओकर जीवनी के बारे में। एक अइसे शख्स के कहानी, जेन 600 से 700 एकड़ जमीन के मालिक रहिस हे, जब पैदा होए रहिस हे, और अपन पूरी जिंदगी में अपन सब कुछ, तन, मन, धन, सब कुछ ला वह कला में समर्पित कर दे रहिस हे। जब ओखर डेथ होइस हे, तो कफन ओढ़े के ओखर पास पैसा नहीं रहिस हे। अइसन दर्दनाक कहानी हवय, जेन छत्तीसगढ़ बर, छत्तीसगढ़ के संस्कृति बर, नाचा बर बहुत कुछ दिस हे। हाँ। त मोर बर एक बहुत बड़े चैलेंज रहिस हे वो पात्र ला निभाना, अउ मैं ह चैलेंज ला स्वीकार करेंव। फिल्म बर अपन वजन ला बढ़ाए रहेंव। काबर के दाऊ दुलार सिंह के बारे में जतका रिसर्च निर्माता निर्देशक मन करे रहिन, त ओमन के हिसाब से जवानी में वो ह एक मजबूत बुलंद शरीर के रहिस हे। हाँ, हाँ। अउ बुढ़ापा म जब वो 80 साल के हो गे रहिस हे, तो फिर ओकर वजन कम हो गे रहिस हे। जी। त वजन अपन बढ़ाए रहेंव, फिर वजन ला घटाए घलो रहेंव। फिल्म बर मैं ह बतौर कलाकार तबला, हारमोनियम, चिकारा अउ ढोलक, एला बजाए बर सीखे रहेंव। अरे वाह, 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 त बहुत बढ़िया। हाँ, अतका रियाज के बाद में मैं ह उस पात्र ला, वो पात्र के अंदर में घुसे रहेंव। बहुत कठिन रहिस हे। जी। मैं आप मन ला बताना चाहत हूँ कि एक सिचुएशन अइसे रहिस, जब दाऊ दुलार सिंह मंदरा जी के बेटा ह मर गे रहिस हे। अउ ओखर बाद भी वो ह प्रस्तुति दे बर गे रहिस हे। बाप रे। त आप मन सोच सकत हव, वो फीलिंग मोला प्रदर्शित करना रहिस हे। यानी मोला ये सोचना रहिस कि मोर बेटा मर गे हे। अब अगर मैं झूठा फीलिंग लाहूं, त वो दिख जाही। त रियल में मोला ये अपन भीतर में ये सोच के ये पैदा करना रहिस कि मोर बेटा ह मर गे हे, अउ मैं प्रस्तुति दे बर जावत हूँ। त आप सोच सकत हो, कतेक कठिन, कतेक नहीं, नहीं, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। बुरा स्थिति रहिस हे। एक बाप अउ एक कलाकार दोनों एक असमंजस के घड़ी में हवे ये जगह। बिल्कुल। त मैं ह निर्देशक से बोले रहेंव कि भैया, मैं निवेदन करत हूँ, बहुत ही ज़्यादा मार्मिक और बहुत ज़्यादा कठिन स्थिति है ये एक कलाकार के हैसियत से, काबर के मोला अपन 100% देना है और 100% दे बर मोला ये सोचना है कि मोर बेटा मर गे हे। और ये सोचना कि मोर बेटा मर गे हे, ये अपन आप में बहुत दुखद बात है। तब मैं निवेदन करत हूँ कि एक शॉट में हमन ये सीन ला पूरा करबोन। त निर्देशक महोदय भी मोर बात ला रखिस हे और फिर ओमन पूरा तैयारी करिन हे, पूरा रिहर्सल करिन हे और सारा तैयारी के बाद में हमन एक शॉट में वो सीन ला पूरा करे रहेन। और बहुत अच्छा होइस। बिल्कुल, बिल्कुल। हमर संगवारी मन ला ये पिक्चर के, दाऊ मंदरा जी के ऊपर जेन बायोपिक बने हे, ओकर बिल्कुल अगोरा हावे। और मैं यकीन के साथ ये कही सकथों करण भैया कि आप मन अभी जोन 50% के बात करे हो, ये फिल्म आए के बाद में दाऊ मंदरा जी ला पूरा 100% हमर छत्तीसगढ़ के जोन युवा पीढ़ी है, वो जानही, जानय और जानना चाहिए। काबर कि अभी वर्तमान में मैं देखेंव कि उंकर जोन त्याग है, उंकर जोन तपस्या है, हाँ। वो नंदावत नाचा संस्कृति के वजह से अबिरथा हमला जावत दिखत है। तो नाचा संस्कृति नंदावत है, एकर बारे में आप मन अपन विचार हमर दर्शक मन के आगू में रखो। देखिए, ऐसे है कि सोशल मीडिया के जमाना है। नाचा संस्कृति के जब शुरुआत होए रहिस हे, दाऊ दुलार सिंह पहली संगठित संस्था रवेली नाचा पार्टी के वो ह गठन करे रहिस हे। आज सोशल मीडिया के जमाना है, त युग के बहुत बड़े फर्क आ गे हे। हाँ। लेकिन नाचा संस्कृति आज भी सतत जारी है, खत्म नहीं होए है। लेकिन कहीं ना कहीं यूथ के टेस्ट बदल गए है और ये जेन नंदावत है, ये वापस मेन ट्रैक में तभे आही जब अइसन सब्जेक्ट के ऊपर बायोपिक बनही। और यही बात ला लेके हमन ये फिल्म के बायोपिक ला बनाए। संगे संग मैं एक चीज और जोड़हूँ करण भैया कि ये टाइप के बायोपिक बनही, वो तो हमर पीढ़ी, हमर छत्तीसगढ़, हमर छत्तीसगढ़िया मन जानबेच करी। संगे संग मैं ये चाहत हूँ कि जोन वर्तमान में फिल्म बनत हावय, हाँ। ओमा भी कुछ एक सीन में ये सब जिनिस के अगर हम समावेश करन, काबर कि फिल्म एक बड़े मंच होथे, व्यावसायिक मंच होथे, ओमा यदि हम नाचा जैसे जोन प्लानिंग है, जोन शूट है, जोन फिल्मांकन है, वो अगर हम करन, तो निश्चित रूप से लोगन मन जानही नाचा का है। हाँ, अउ मंदरा जी में बहुत खूबसूरती के साथ निर्देशक हा नाचा ला दिखाइस हे, मैं हा तारीफ करहूँ। काबर के दाऊ दुलार सिंह सन 1901 में पैदा होए रहिस हे, अउ 80 के आसपास ओकर, 1980 के आसपास ओकर स्वर्गवास होए रहिस हे। जी, जी। तो उस युग ला, वो युग ला दिखाना रहिस हे, वो टाइम में छत्तीसगढ़ में कैसे नाचा होत रहिस हे। वोला वो हा प्रदर्शित करे हे। फिल्म के टीजर हा यूट्यूब में आ गे हे और दर्शक मन पसंद घलो करत हे। हमर जेन दर्शक संगवारी हे, हमर जेन जोहार पहुना देखइया हे, जय जोहार हमर जेन टीवी देखइया हे, वो संगवारी मन ले आप मन हा मंदरा जी फिल्म के बारे में का कहिहू? दूसरा, हमर जेन वर्तमान में जोन छत्तीसगढ़ी संस्कृति हे, लोक कला, साहित्य हे, एकर बारे में कोई संदेश आप मन देना चाहो? दर्शक मन से मोर ये अनुरोध हे कि छत्तीसगढ़ी फिल्म ला देखव, छत्तीसगढ़ी फिल्म ला अपन मया दव, अपन दुलार दव, काबर के हमन बहुत मेहनत करत हन, बहुत प्रयास करत हन कि छत्तीसगढ़ी संस्कृति, छत्तीसगढ़ी जेन हमर यहाँ के जेन नंदावत चीज हे, तेला आप मन के आघू म पेश करे के प्रयास करत हन। ऐसे तो मोर अवइया तीन फिल्म हे, ससुराल अउ बेनाम बादशाह अउ दाऊ दुलार सिंह के ऊपर आधारित छत्तीसगढ़ के पहली बायोपिक फिल्म मंदरा जी। त मोर तो यही अनुरोध हे कि जम्मो फिल्म ला आप मन अपन मया, अपन दुलार ला दुहू। अउ मंदरा जी जेन हवय, पहली बायोपिक फिल्म हे। अगर एला दर्शक मन दुलार दिही, अगर ये फिल्म ह सफल होही, त छत्तीसगढ़ में अउ भी अइसन बहुत अकन बड़े-बड़े मन जन्म ले हे, जेखर ऊपर बायोपिक बनना चाही। त हमन प्रयास करबोन कि ओखरो ऊपर फिर नवा फिल्म बना के आप मन के आगू म पेश करन। हमर जय जोहार, हमर जेन चैनल हे, ओकर बारे में हमर संगवारी मन ला कुछ कहिहू आप मन? जय जोहार के देखइया जम्मो दर्शक मन ला मोर डहर ले बहुत ज़्यादा साधुवाद, धन्यवाद। आप मन बहुत अच्छा चैनल जय जोहार ला देखत हव अउ एला अपन मया, अपन दुलार ला अइसने देवत रहव। संगवारी हो, आज हमर जोहार पहुना कार्यक्रम म हमर बीच हमर छत्तीसगढ़ के थिएटर के जाने माने कलाकार, फिल्म के जाने माने कलाकार, अउ अभी जिखर बहुत शानदार फिल्म आवत हावय दाऊ मंदरा जी के ऊपर, मंदरा जी, तो ओकर जेन स्टार हे, वो हमर बीच आइन, करण भैया आइस। आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। अउ संगवारी हो, हमर जोहार पहुना कार्यक्रम म अउ नवा पहुना संग आप मन ले गोठ बात होही, भेंट होही। तो अब देवा विदा, जम्मो संगवारी मन ला जय जोहार। जय जोहार।